सभ्भे मगहिया भाई बहिन के हुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मैथिली आउ संस्कृत में संविधान के प्रति के कैल गेल लोकार्पण। विधानसभा में आरक्षण आउ जाति सर्वे पर होल हंगामा। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि सभ्भे कोई लेथन निशा मुक्ति के प्रण। महाराष्ट्र के मुख्यमंत्री शिंदे देलन अपन पद से इस्तीफा, बाकि महाराष्ट्र के अगला मुख्यमंत्री कौन बनतन, ई पर संशय हे बनल। राहुल गांधी कहलका कि जब ऊ पिछड़ा और दलित के बात करऽ हथ, तब लोकसभा में उनखर माइक बंद कर देवल जाहे। 69वीं बीपीएससी के रिजल्ट निकल गेल। उज्ज्वल बनलन बिहार टॉपर। 155 पैक्स में पहिलका चरण के चुनाव संपन्न हो गेल। 62% पड़ल वोट। बेतिया राज के 15,356 एकड़ जमीन आखिरकार बिहार सरकार के हो गेल। अडानी ग्रुप के सात कंपनी के रेटिंग नीचे गिर गेल। राजकीय चिकित्सा महाविद्यालय बेतिया में छपरा के एगो फर्जी छात्र एडमिशन लेवे आयल हल, ओकरा धर दबोचल गेल। चिन्मय कृष्णदास के बांग्लादेश में कर लेवल गेल गिरफ्तार। रूस यूक्रेन पर 188 ड्रोन से कैलक हमला। यूक्रेन में कैकन इलाका में बिजली हो गेल गुल। इस्लामाबाद में हिंसक प्रदर्शन होल है, जेकरा में छह गो सुरक्षाकर्मी के है मौत के खबर। इजराइल और हिजबुल्लाह के बीच युद्ध विराम पर होल दस्तखत। मिनी पितृपक्ष में गया जी में 5 लाख पिंडदानी जुटत, ऐसा उम्मीद है। गया जी से ट्रेन रूट बदले से ढेर यात्री के टिकट कैंसिल करावे में हो रहा है परेशानी। सेंट्रल बिहार चैम्बर ऑफ कॉमर्स के संरक्षक डॉक्टर कौशलेंद्र बनलन रेलवे उपयोगकर्ता परामर्शदात्री के सदस्य। दिल्ली से गिरफ्तार होल 1 लाख के इनामी अनिल यादव उर्फ सद्दाम। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में सबला बेसी खर्च बॉलर पर कैल गेल, दूसरा नंबर पर ऑलराउंडर रहलन। पाकिस्तान पहिलका वनडे मैच जिम्बाब्वे के खिलाफ जीत गेलक। बांग्लादेश के खिलाफ पहिलका टेस्ट जीते के करीब पहुंच गेलक है वेस्ट इंडीज। गुकेश और लिरेन के बीच दूसर का बाजी ड्रा खेलल गेल। चली चली, एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।